जोक शरीफ़ जो अली ग़ुलाम चांडियो जे 12 वर्सी तक़रीब मुनक़िद कई वई आहे। ॻोठ हाजी आरब चांडियो में ग़ुलाम अली चांडियो जी 12 वर्सी जे मौक़े ते भेटा पेश करण लाइ तक़रीब कोठाई वई। तक़रीब में क़ौम परस्त सियासी समाजी अॻवाननि समेत वॾिन अंग में माण्हुनि शिरकत कई आहे। तक़रीब खे ख़िताब कंदे जीए सिंध क़ौमी पार्टी अॻवान कादिर बख़्श ज़ौर चयो आहे त अली ग़ुलाम चांडियो खे शाह लतीफ़ सां इश्क़ हुयो। लतीफ़ जो फ़िक्र फैलाइण लाइ हुन जो वॾो किरदार रहियो आहे। उन मौक़े ते ख़िताब कंदे क़ासिम चांडियो जो चवणु हो त जंहिं बि इंसान जे अंदरि लतीफ़ जे फ़िक्र जनम वरितो आहे उहो इंसान हिकु किरदार थी वियो आहे। क़ौमी पार्टीअ जे अनवर ख़ास केली चयो त जिन माण्हुनि पंहिंजे रहबरनि जा पैगाम आम कया उहे माण्हू अमर थी विया आहिनि। अॻवाननि चयो त तारीख़ अहिड़नि किरदारनि खे कॾहिं बि विसारे नथी सघे। वरसी तक़रीब खे फ़क़ीर हकीम चांडियो, अब्दुल गफ़ूर लाशरी, सिकंदर लाशरी ऐं इमाम बख़्श ख़ास केली पिणु ख़िताब कयो।